संगवारी हो, एमे मोर हाथ म का चीज हे, बतावा कमेंट म। आप सबे मन ला मालूम होही, पहली नजर म देखे होही तो जान डाले होही कि एहर आय शादी कार्ड। तो संगवारी हो, एहर चुरेली ले आए हे नेवता हमर घर बर। एहर 2023 के पहली नेवता हे, जेन म हमला कारड म नेवता दे हें। एक ठी बिहाव तो देख के आ गे हन। अब ये बिहाव ह चालू हे 19 तारीख ले फरवरी म, मतलब काले ले 2023, दिन इतवार पड़ही। त शुरू के दिन तेल मड़वा, एहर कोल जनजाति मन के आय। अउ दूसरइया के दिन देवतला हरदी हे, मतलब हरिद्रा लेपन भी बोलथें। देवतला मतलब जिसे ठाकुर दैया बोलथन हमन, या माता चौरा जथे नहीं, ओही ला देवतला बोलथें। अउ तीसरइया के दिन बारात आही, मतलब पाड़ी ग्रहण बोलथें, जेन दिन भांवर हे। त एहर लाफा ले बारात आही, मतलब कोरबा जिला। त संगवारी हो, एहा लगभग 4 रुपया के होही, है ना, एक ठी कार्ड ह। त ये फैशन के दौर बन गे हे। जैसे अगर कोनो मन ला शादी कार्ड नहीं देही, त ऐसे करथे, "अरे, हमला शादी कार्ड नहीं देही।" भले ओखर जाए के मन रथे या नहीं रहे, मतलब बहाना मिल जाथे कि हमला कार्ड नहीं देहे, त नहीं जाइन करके। अउ शादी कार्ड देबे, त भले चले शादी कार्ड आहे कथें, त जाए ल पड़ही भला बिहाव देखे, भले जितका बनही रूखा सूखा देख के तो आ नहीं सकत हे, है ना। त संगवारी हो, एह फैशन के दौर ए, त एह एक प्रकार के खर्चा भी आय। लगभग 100-150 छपइहा, एह सोझे टाइप हे, त 4 रुपये, त मतलब जैसे 150 छपइहा, त 15 चौक 60, 600 रुपया इसने खर्चा हो जाथे। त पहली पीला चावल देत रहिन हे, है ना। तब एक गरीब मध्यम परिवार मन ला छपवाए ला पड़ जाथे कि हम आही रे बिहाव देखे ला करके। त एहर एक प्रकार के हानि भी हे, अउ का बोलथें, खर्चा भी आय कहे जाए त। अब ए देख ही फेंक देही, त मतलब एला बनाए म जैसे लकड़ी वकड़ी के बना रथे त ओखर नुकसान होथे। अउ का बोलथें, एहा कंप्यूटर वाले मन ला फायदा हवे, काबर कि उनला रोजगार मिल गे हवे एखर चलते। अउ कई झन मन तो जेतके बड़े घराना के रथें, जान सकत ह कि 50 रुपया, 60 रुपया, 100 रुपया तक के कार्ड छपवा रथें। तुमन कार्ड छपवात ह कि पीला चाउर म नेवता देथा? त संगवारी हो, अगर आप मन पैसा बचत करना चाहत ह, त पीला चाउर के उपयोग करे करिहा। भल वह कुछ दूसर खर्च म लग जाही पैसा ह।